मानसिक स्वास्थ्य विशेषज्ञ। मोला विशेषज्ञ पसंद हे। तुमन ला पसंद हे कि नहीं हे? दुनिया के सबो विशेषज्ञ पसंद नोहे। मैं एक ठन विशेषज्ञ ला जानथों, जो एक किताब हे, एक किताब विशेषज्ञ हे। मानसिक स्वास्थ्य विशेषज्ञ अइसे करथे मानो ओहा खोजे हवय कुछु हैरानी भरे सिद्धांत, नाव हे प्रदर्शन चिकित्सा। प्रदर्शन चिकित्सा। उ लोग मन से कहिथे कि आप आजादी पा सकथो अपन डर से, खुद के प्रदर्शन करो, जेकर से आप डरथो। मैं त ई कतेक बरस ले कहिथौं भई, डर ले करो, उही बात हे। जब आप ला डर लगय, तो डर के अनुसार चलत होए फैसला करे से पहिली आप कहो, "नहीं, परमेश्वर मोर संग हे, भले ही मोला कइसने भी लगे, मैं अपन जिंदगी में डर ला हानि नहीं पहुंचाए देहूं।" परमेश्वर के वचन ले उ ई सलाह मुफ्त ही पा सकत रहे। आमीन। अब मैं सलाह दे बर हल्का नहीं मानथौं। बखत आ गे हे, जब लोग मन कोनो से बात करे चाहथे, मैं कोनो ला तुच्छ नहीं मानथौं। फिर मैं कहथौं, जब आप सलाह लेथो, तो परमेश्वर के वचन ले सहमत हो, ये पक्का कर लेव। आपकी जगह मैं होतेंव, तो पहिली परमेश्वर ला मौका देतेंव, काबर कि आप बर बड़ सस्ता होही कोनो विशेषज्ञ करा जाए से, जे उही बताही, जे परमेश्वर के वचन आप ला मुफत में बतावत हे। विशेषज्ञ मन आजकल पढ़ाथे, नाव हे CBT, संज्ञान व्यावहारिक चिकित्सा। मैं नहीं जानथौं कोनो ह कभू करवाए हे संज्ञान व्यावहारिक चिकित्सा। परमेश्वर मोला मुफत में देवत हे, एक पैसा नहीं देल पड़िस मोला। हर दिन परमेश्वर मोर व्यावहारिक चिकित्सा करथे। का लगथे, मैं आप ला का देवत हौं? मैं आप ला देवत हौं व्यावहारिक चिकित्सा, व्यावहारिक चिकित्सा। आमीन। फिर विशेषज्ञ ओला उल्टा पढ़ाथे, अउ यदि आप विशेषज्ञ हव, तो मोला चिट्ठी झन लिखव अउ मोर बोले ला झन सुधारो, काबर कि मैं ओला नहीं पढ़ूं। तेकर सेती आपके स्याही अउ कागज बेकार जाही। अब सुनो, मैं ह एला इंटरनेट में देखे हूं, मैं एला बनावत हूं। विशेषज्ञ एला उल्टा पढ़ाथे। उ उग्र OCD के मरीज ले कहिथे, जे लगातार विचार मन के बस में हे। उ सिखाथे कि यदि उ व्यवहार ऊपर काबू पा लेवय, त उ विचार मन ऊपर हावी हो सकही। फिर परमेश्वर के वचन ठीक उल्टा कहिथे कि यदि आप विचार ऊपर काबू रखे ल नइ सीखथव, त आप व्यवहार ला नियंत्रण म रखना कइसे सीख पाहू? आमीन। अउ यदि आप ला वइसे कोनो समस्या हो या मनोविकार हो, आप देखथव अउ वइसे परेशानी हे, मैं आपके हमदर्द हूँ अउ दया करथौं अउ आपसे प्रार्थना करहूँ कि परमेश्वर ले दिमाग नवा करे बर कहव, मोर किताब ला पढ़व, दिमाग के लड़ाई, दिमाग के लड़ाई क्षेत्र, मोर किताब ले शक्ति विचार। मैं नहीं मानथौं खुद ला विशेषज्ञ, फेर एक ठन बात जरूर कहूँ, मोला कभी भी नहीं सोचे ल सीखे ल पड़िस या मैं घलोक अपन आदत अउ समस्या संग वइसने लड़त रहेंव, त परमेश्वर बोले, "मोर करा तुम्हर जीवन के बने योजना हे।" फेर योजना के अनुभव बर अपन दिमाग ला नवा करव। बकवास सोचे ल छोड़ के परमेश्वर के कहे ला सोचो, उ भी पूरे उद्देश्य संग सोचो। आपके मुड़ी ऊपर कुछु गिरे के इंतजार नहीं करे, उठो अउ उद्देश्य संग ओला सोचो। झन कहो, "मैं एकर बस में हों, मैं कुछु नहीं कर सकतो, फेर एकर बस में हों।" नहीं, आप कहो, "मोर जिंदगी परमेश्वर के बस में हे, पवित्र आत्मा की शक्ति मोर में हे, वो मोर मदद करही, जे कुछु भी मोला करेल होही।" अब मैं कहूँ कि कुछु रासायनिक असंतुलन हे, जेला लोग मन ठीक कर लेथे, जेकर से सोच ऊपर असर पड़थे। यदि वइसे कुछु चाहे होए, तब आप ला वैद्यकीय सहायता चाही। फेर मैं फेर भी कहूँ कि जिंदगी म तब तक कुछु ठीक नहीं होही, जब तक आप परमेश्वर ले सहमति के अपन सोच बनायल नहीं सीख लेवव। बोलो भाई, का कोनो बोलही आमीन? जइसने विचार होथे, वइसने ऊ बन जाथे। परमेश्वर हमर संग हे, डराव झन, मैं तुम्हर संग हूँ। खड़ा रहव, परमेश्वर के मुक्ति ला देखव, जेहा ओ आज तुम्हर बर करी। ओ इस्राएली सामने लाल सागर रिहिस, मिस्री सेना पाछू रिहिस, डरे होए, समझत हो? कइसने लगत होही? उ भागेल चाहत रिहिस। का हमन बायां डहार भागेन, का हमन पाछू भागेन, हमन वापस मिस्र चले जाबो? इही ओकर मन के जवाब। अब मुश्किल आथे त ज्यादातर लोग मन इही करथे। जिंदगी में जब चीज मन के सामना करे ल पड़थे, ओ, हमन भीतरी चलथन, जिहां ले हमन निकल रहेन, वो आगे जाए से कहूँ आसान रही। नहीं, ऐसने नहीं है। जिहां ते निकलेन, आप उहां लौटे ल नहीं चाहत हो। आप ला आगू बढ़त रहे ल चाही, भले ही आप ला डर लगे। मोर ददा जैसे व्यक्तित्व वाले लोग मन से मैं डर्रात रहूं, काबर कि कतेक बरस तक वो ह मोर संग दुर्व्यवहार करिस। त मोर जवाब रिहिस कि अइसने लोग मन ला टालो, फेर परमेश्वर हमन ला टाले अउ नकारे बर जीवन नइ देवत हे। त आखिरकार परमेश्वर संग आगू जाए बर मोला जीवन के ओ डर के सामना करे ल पड़िस। ओमन जैसे मन से रिश्ता बनात होए, फेर एक ठन स्वस्थ रिश्तेदारी जोड़ के, ना कि कोनो अस्वस्थ रिश्ता संग, अउ ओकर मन के सामना करत होए अउ अपन ऊपर हावी ना होए ल देत होए निकलना ई रद्दा हवय। आप चीज मन ला टाल के या भाग के आजादी नइ पा सकथव। डर ला जिंदगी ऊपर हावी झन होए ल देव। यदि उही करना है, तो आप डर ले भी कर सकथव। हव भई, डर ले भी। इस्राएली मन ह चिल्ला के यहोवा ला दुहाई दिस। परमेश्वर ह मूसा ले कहिस, अउ कहिस, "ओकर से कहव, डर्राय झन अउ खड़ा-खड़ा उद्धार के काम देखय, जो आज तुम्हर बर करही।" सच में शब्द के मतलब है उड़ान भरना या फिर कहूँ ले भागना। परमेश्वर कहिस, "तेह पानी म से चलहू, मैं तुम्हर संग हव। यदि तेह आगी म चलहू, त मैं तुम्हर संग हव, तोला डर्राय के जरूरत नो हे, मैं ह तोला मुक्त करेंव। मैं ह तोला तुम्हर नांव ले पुकारेंव। मैं डर ले नइ जीहूं। मैं डर ले नइ जीहूं।" अउ जब आप ला डर लगे, परवाह नहीं कि आप ला आंखी बंद करके कहे ल पड़े कि मैं डर में नइ जीहूं, मैं डर में नइ जीहूं, मैं डर में नइ जीहूं, नइ जीहूं, नइ जीहूं, करत रहो जब तक आप ला जीत नइ मिल जाए। बोलत रहो, बोलत रहो, जब तक जीत ना मिले। फेर जॉयस, आप बस जानथो, सिखायल नांव रखना, सकारात्मक सोच, मानसिक नियंत्रण, मैं तो नइ जानथों, मैं नइ जानथों। मैं जे भी सिखाथों, ओला आप परमेश्वर के वचन में पा सकथो। बाइबल कहिथे, "जे नइ हे, ओला अइसने पुकारो, जइसने ऊ हे। मरे होय चीज ले अइसे बोलो, जइसने ऊ जीवित होय अउ जइसने ऊ मौजूद होय।" का हड्डी जीवित हे? मैं नइ जानथों। हड्डी मन के भविष्यवाणी, ओ सूखी हड्डी मन, परमेश्वर के वचन सुनो, छोड़ो भी, जे वचन में नो हे। उ सब मैं आप ला नइ सिखावत हों, अपन जीवन में कुछु बने उपजाए बर, आप ला कुछु बने सोचेल अउ बने बोलेल सीखेल होही भई। शैतान आपके दिमाग में कूड़ा भरत हे, जेला आप दिन भर उगलत रहथो अउ फेर सोचथो, "परमेश्वर की योजना काम काबर नइ करथे, मैं गिरजा जावत हों।" बने तो हो गइस, आप ह अउ का करे, आप ला जीत नइ मिलही। मैं कहत हूँ, जीत नइ मिलही, काबर कि आप जाके सिर्फ कुर्सी ऊपर बइठ जाते हो। कोई दूसर ह परमेश्वर के वचन के आप ला घुट्टी पिलाइस अउ फेर आप सोचते, "पता नहीं मैं काबर नइ बदलत हूँ, मैं गिरजा भी जावत हूँ।" ताली बजाय ल चाही, काबर कि आपके अभिनय से बने प्रचार करथों। डर के आम क्षेत्र जेकर से आप ला सावधान रहना है, वो है इंसान के डर। ओमन का सोचथे, का कहिथे या का कर सकथे, नकार या स्वीकार, अपन हाथ उठाओ। अउ यदि इंसान के डर ले परेशान हो तो। पुरान गलती मन के डर, जे आप ह करे हो। अनजाना मन के डर, पता नहीं अब का होही। परमेश्वर के नाराजगी के या आपसे वो खुश नो हे के डर। ज्यादातर लोग मन जे हाथ ऊपर नहीं उठावत हे, ओमन बस थोड़किन आलसी हे। अउ नहीं, हो नहीं, सबो झन ला ए डर नहीं होथे। कतेक लोग मन ओला जीत ले हे भई। फेर मैं आप ला शर्मिंदा करे बर, हाथ उठाए बर नहीं कहत हूँ, बस एकर लेखा जोखा होए बर अउ समझे बर कि कतेक आप ला बस में करे हे। अउ जानथो, आपेच उहो जेकर कुछु कर सकथो। सिर्फ आप ही कर सकथो अपन जीवन के। परमेश्वर के वचन लेव अउ कहो, "विश्वास करथो अउ ओकर ऊपर टिके रहूं मैं, जब तक जीवन में मोला जीत नहीं मिल जाही।" नहीं, नहीं करही, काश मोला बस अतेक डर ना लगे। हमन ला इच्छा के छड़ी नहीं, रीढ़ चाही। हमन ला शैतान के सामना करे ल चाही। जानथो, मैं ह उही करे हों, इच्छा के छड़ी भी घुमाथों अउ इच्छा घलोक मांगथों। जानथव, वो बचपन ले अइसने करे लगे, "ओ, ई रिहिस ओ छड़ी, चलो देखो आखिर कोन ला मिलही।" जेला भी वो मिलथे, ओकर एक ठन इच्छा पूरा होथे। जानथव का, मोर कभो कोनो इच्छा पूरे नइ होइस। कतेक बरस तक वइसने करे, इच्छा के रूप म कुछु नइ मिलिस। वचन म विश्वास करे के बाद मैं जीत हासिल करेंव। वचन ल स्वीकारे के बाद, ओकर ऊपर सोचे के बाद, शैतान के सामना करो, कहो, "परमेश्वर मोला देल चाहत हे, उ सबो कुछु में से थोड़किन भी मैं ह कम लेल नइ चाहूं।" आप म थोड़किन पवित्र साहस होयल चाही। ई डर के हमर व्यक्तित्व पर्याप्त नो हे, डर के हमर सबो कर्म अपर्याप्त हे, अउ ई डर दबाव बनाथे। मैं का करूं, मैं का करूं, मैं का करूं, मैं का करूं? अकेलापन के डर, जे अक्सर रिश्ता में गलत चुनाव करे पर दिल के टूटे ओ दर्द ला बढ़ाथे। ई समस्या होइस, अउ ई एक ठन आदमी रिहिस, जेमन कहे रिहिस, हालेलुया। हर डहार के डर सोचो, घाटे के डर, हमन जेला मया करथन ओकर संग कुछ बुरा न होए, एकर डर, या ओकर गलत फैसला ले ओकर जिंदगी ना बर्बाद हो जाए, एकर डर। जानथो का, भयभीत होए तो उ नहीं रुकही। ई सब डर के बजाय हमन ला प्रार्थना करे ल चाही। बाइबल के अनुसार एकच डर है, आदरणीय डर, अउ परमेश्वर के महिमा के डर है। रोज दिमाग ला लगाओ, मैं नहीं डरहूं। आमीन। तो हमन अब तक का कहेन देखेव? काकर सुरता बने हे? मसीह के शक्ति के जरिए मैं सबो कुछु कर सकथंव। जे मोला करना है, वो मोला बिना शर्त मया करथे। मैं डर म नइ जीहूं, मैं डर म नइ जीहूं। अब थोड़किन सोचहू। ए किताब म मेंह सुझाव दे हंव कि 12 ठन बात में से हर एक झन ला लेवव, ओला अपन एक हफ्ता देव, एक ठन ला आप रोज 50 घांव दोहराओ, लगातार 6 दिन तक, तब उ हफ्ता में 350 घांव हो जाही। 3 महीना के अंत में किताब ला फेर से पढ़ो, फेर ओला दूसर घांव दोहरावव। एक ठन महिला ह सबके सामने बताइस, ओह हमर टीवी के कार्यक्रम ऊपर बताइस कि ओला खाए के आदत रिहिस, जे ओला मारत रिहिस, अउ ओकर दाई ददा ह इलाज म काफी खर्चा घलोक करिस, अउ ओह कहिस, "जब मोर हाथ आपके किताब आइस, दिमाग के लड़ाई क्षेत्र, अउ मैं तेकर सेती नहीं कहथंव कि मोर किताब है, ई परमेश्वर के वचन ले भरे किताब है, अउ ई सही सोच के सिद्धांत के बारे म रिहिस।" ओह कहिस, हर घाव जब उ खातिस अउ उल्टी करे के मना करतिस, तब उ हाथ म बइठ के टॉयलेट करा उ किताब ला जोर से पढ़त रिहिस। वइसने मैं घांव-घांव करत रहेंव, जब तक पूरे जीत नहीं मिलिस। अउ अब ओकर जइसे समस्या वाले महिला मन ला सलाह घलोक देथंव, कोनो के बात सुन के झन मान जाहू कि कोनो उम्मीद नो हे अउ आपके कुछु नहीं हो सकथे। परमेश्वर की योजना आपकी जिंदगी बर है। अब मैं आगू के बात करे ल चाहूं, वो हवय, मोला गुस्सा दिलाना मुश्किल है। अउ मैं जल्दी माफ कर देथंव। मोला गुस्सा दिलाना मुश्किल है, अउ मैं जल्दी माफ कर देथंव। पूरा दुनिया में नाराज, कड़वाहट, ठेस खाए, भावुक अउ माफ ना करे वाले लोग मन ह भरे पड़े हे। मोर जिंदगी में अइसने बखत नइ आइस, जे देर तक बीते हे, जिहां पर अतका अकन गुस्सा अउ गुस्सैल लोग मन दुनिया म होए। आप में कतेक सबो झन मानही कि ई लोग मन बस बारूद के डिब्बा जइसे हे? बारूद के डिब्बा जइसे। बस वइसने ही संकेत हे आखिरी समय के। मत्ती 24:10 म दे हवय, आखिरी दिन म कतेक झन ठेस लगाही, तब बड़ अकन ठोकर खाही अउ परमेश्वर ऊपर विश्वास न करके हट जाही। लोग मन परमेश्वर से घलोक गुस्सा हे। आप ला तो नाराज होए वाले आखिरी होएल चाही। ओमन परमेश्वर ले नाराज हे, काबर के समझ नहीं पाते वइसने काबर होए रहिस, समझ नहीं पाते वइसने काबर नहीं होइस। परमेश्वर प्रतिज्ञा नहीं करे रहिस हमन सबो कुछ समझबो, वो ओकर बर हमर विश्वास चाहत हे। मोर जिंदगी में कतेक अकन चीज है, अउ दुनिया में देखे गे कतका चीज है, जे मोला समझ में नहीं आवत है, कतेक त्रासदी हवय, मैं नहीं समझ पात हूँ। फिर या तो भरोसा करे ल होही या पूरा डहार ले सनक जाय ल होही। परमेश्वर ऊपर विश्वास के बिना मोर दिल नहीं जाथे, त मैं नानकुन बच्चा के जैसे बन के कहता हूँ कि मोला त बिल्कुल समझ में नहीं आवत हे। फिर समझना मोर काम नो है परमेश्वर, मैं तोर ऊपर विश्वास करता हूँ, ओला मोर जीवन में बनाए रखव। मैं जीवन के कतेक बरस गुस्सा होके बिताया। हमन लोग मन से गुस्सा होथन, काबर कि सोचथन, ओह हमन ला दुख दे बर जान के वइसने करिस। आधा बखत तो लोग मन खुद ला दुखी कर रहे होथे, अउ आप ओकर दर्द के आड़े आ जाथो, अउ ओला पता भी नहीं चलथे, ओह तोला दुखाइस। बाइबल हमन ला यही सिखाथे कि हमन ला कि मया हमेशा दूसर म श्रेष्ठता के विश्वास रखथे। थोड़किन ए वास्तव ला सुनो, दूसर ला न्याय करे लग जानकारी हमर करा कभो नहीं होथे। हमन ओकर पाप या गलत व्यवहार ऊपर न्याय करेन। मैं कोनो ला देखंव अउ कहूं कि अरे, परमेश्वर के वचन के अनुसार मोर मतलब ओकर व्यवहार ला गलत सोच सकथों, फिर मैं ओकर न्याय नहीं कर सकथों, ओकर दिल के न्याय नहीं कर सकथों। मैं नहीं जानथों वो कोती ले आए है, नहीं जानथों ओकर दिल म का है, मैं नहीं जानथों ओला कतेक जानकारी अउ ज्ञान है, पता नहीं ओकर जीवन में का चल रहा है, शायद ओकर न्याय करे बर मैं तैयार नहीं हूँ। मोला एक बात पता लगिस, जेकर मदद ले मैं लोग मन ला न्याय नहीं करथों, अउ मोर जीवन में एक समय में न्याय करे में लगे रहितों। मैं बताऊं का बात, मैं एक ठन बने फरीसी बन सकत रहेंव, मतलब सच त ई है। मैं सोचथों मुख्य फरीसी बन सकत रहेंव। यदि आप नहीं जानते एक ठन फरीसी का होथे, तो एक ठन धार्मिक दल या बाइबल में जे खुद ला सही मान के सबो झन के न्याय करत रिहिस, ओला कहिथे। मोला दूसर के न्याय करे में कठिनाई होतिस, फिर एकर से समझे में काफी मदद मिलिस। पता है, मोला जानकारी है, फिर नहीं जानथों, सो नहीं जानथों, अउ उही सबले खतरनाक हिस्सा है, काबर कि हमर में से हर एक झन बर, हव, हमन कुछ बात जानथन, फिर अब कतका कुछु नहीं जानथो भाई। अपन जानकारी ले ज्यादा तो आप नहीं जानथो। अउ लोग मन के बारे में आप बड़ो कुछु नहीं जानथो। तेकर सेती बाइबल हमन ला सिखाथे कि सिर्फ परमेश्वर ही न्यायी हे, अउ हमन ला लोग मन के बारे में अपन राय बिल्कुल नहीं देल चाही, कभो नहीं। हमन ला ये कहना चाही, मैं गुस्सा नहीं हूँ, फिर मोर में कड़वाहट नहीं है, मोला ठेस नहीं लगिस, अउ हमेशा मैं बने सोच हूँ। अब मैं हाल में पढ़ेंव अउ ओकर पालन करथों, अउ मोला ए एक ठन बने सलाह लगथे। बाइबल कहिथे, जब आप प्रार्थना करो, यदि कोनो के बारे में आपला कुछ होए, तो ओला माफ कर देल चाही, वरना स्वर्गीय ददा आपके पाप मन ला कभो माफ नहीं करही। आसान है, मैं फिर से दोहरात हूँ, जब प्रार्थना करो, तो आपला पहले माफी देना है, जेकर से आप आहत होए हो, वरना परमेश्वर आपके पाप माफ नहीं कर सकही। तो आप अउ परमेश्वर के बीच में पाप आ जाही अउ ओकर संग संबंध बिगाड़ही। आप ला माफ कर सकथे, फिर आप दूसर ला माफ करहू। अब परमेश्वर जानथे कतेक झन गुस्सैल है, चमत्कार की उम्मीद में प्रार्थना करथे, अउ ये समझना मुश्किल नो है कि ओहा ओला नहीं मिलथे। एक ठन नाराज मसीह धर्मी विरोधाभास है। मसीह धर्मी मन ला मयारू होयल चाही, गुस्सा या माफ ना करे वाले नो। तो जे मैं पढ़ेंव, ओहा चुनौती दे दे रिहिस। उ किताब के लेखक रिहिस ए.बी. सिम्पसन, जे परमेश्वर संग 100 बरस रहिस। ओ कहिस, जब आप कहिथो हमर ददा, ओकर आगू हमन ला कहेल चाही कि मैं कोनो से नाराज नहीं हंव अउ मोर दिल म माफी न दे के इच्छा नो हे। उ जे स्वर्ग में हे, आपके नांव ह पवित्र हे, आपके राज्य आही, आपके इच्छा पूरे होही ई माटी के ढेर ऊपर, जइसने कि स्वर्ग में हे। आज हमन देवव, आज के रोटी अउ हमर घुसपैठ माफ करव, जइसने हमन दूसर ला घुसपैठ म माफ करथन, अउ हमन ला लालच म न भटके देवव, फेर बुराई ले हमन ला छुड़ावव। मैं ह प्रार्थना करेल शुरू करेंव, अउ एक ठन अइसे परिस्थिति रिहिस, अइसन परिस्थिति जीवन में 4.5 बरस ले चलत रिहिस, जेकर ऊपर हमन जीत नइ पाएन, अउ मैं प्रार्थना करत रहेंव, हमर ददा, मैं कोनो से नाराज नइ हंव, मैं कोनो से माफी न दे के इच्छा नइ रखतेंव। अउ फेर प्रार्थना के आगू हिस्सा में मैं कहे लगथंव, "प्रभु जानथव, मैं 4.5 बरस ले परिस्थिति ऊपर प्रार्थना करथंव, कोनो सुधार नइ आइस, का गलती होइस समझ नइ पाएंव।" त कहिस, "एक ठन बात है कि आप प्रार्थना करथव, फेर ओकर शिकायत घलोक करथव, ठीक है?" फेर मैं ह शिकायत ऊपर पछतावा करेंव अउ कहेंव कि वइसने अब नइ करहूँ। कुछ दिन बाद, "हमर ददा, मैं कोनो से नाराज नइ हंव, मोर म माफ ना करे के इच्छा नो है।" फेर ओ मोला दिखाइस, ओ परिस्थिति ई घलोक दिखाइस कि मैं सचमुच म नाराज रहेंव, नाराज रहेंव अउ मोर म माफ न करे के भावना रहिस। अइसे आपसे ई सब बांटे के वजह है, काबर कि मोर राय में अइसे परिस्थिति आथे, जब हमन खुद ला उचित ठहराथन, काबर कि दूसर इंसान सचमुच गलत करथे अउ हमन नइ सोचथन कि एमे हमन अउ परमेश्वर के बीच म कोनो फर्क नइ पड़ेल चाहे। मतलब, परमेश्वर ला मोला दिखायल पड़िस। नंबर 1, आप शिकायत करथव, अउ नंबर 2, कि आप इंसान ले नाराज हव, ओकर से गुस्सा कि ओला जे करेल चाही रिहिस, नइ करिस, जे कि सच हे, नइ करिस। फेर परमेश्वर ह मोला कहिस, "ते ओकर बारे में कुछु नइ जानथव, ते नइ जानथव, शायद ओला त एकर भी जानथव एहसास नो हे कि ओहा सही नइ करिस, शायद उ त परवाह करे के काबिल भी नइ हे, शायद उ बस सबो कुछु अउ जानबूझ के करत रहे हव।" फेर मुद्दा ये है, परमेश्वर यदि प्रार्थना परमेश्वर ले मनवाना है, तो इंसान के प्रति मोर म मया के भावना तो होएल चाही भई, कि परवाह नहीं कि ओह का करे है, एकर मतलब नहीं कि मैं हालात ले नहीं निपटथंव। फेर मोर प्रार्थना के या तो जवाब देवाही या मोर प्रार्थना के जवाब दे म अड़ंगा लगाही। आप मन में से कोनो बुरे भाव ले प्रार्थना करथे? आमीन। एक ठन सच्चे इंसान उहाँ पर है। चलो भी, कोनो बुरे भावना ले प्रार्थना करथे? मैं प्रार्थना करे ला ललकारत हौं, हमर ददा, मैं कोनो से नाराज नो हौं। मोर दिल में माफ ना करे के भावना नो हे, अउ यदि अइसने होए, त मोला दिखाव। अब मैं दिखाहूँ, आप में से कतेक झन मानही कि आपके दिल म कुछु दबे होए होही, कि आपला भी घलोक पता नो हे कि ऊ उहाँ हे या कोनो समस्या घलोक उहाँ पर हे। आमीन। मोर नाराज होना मुश्किल हे, मैं आपला कुछु बताय ल चाहूँ। मैं ह जिंदगी में कतेक बरस नाराज होके काटे हूँ, परेशान होके घलोक, अउ वइसने जिये ल नइ चाहत हूँ। सोचथों माफी दे के बाद भुला गे हौं कि वो बस परमेश्वर के आज्ञा पालन नो हे, ई सिर्फ दुश्मन ऊपर दयालु होए के बात घलोक नो हे। हर बात में सबले पहिली परमेश्वर कहिथे, हमर फायदा बर हमन ला चोट पहुंचाए वाले मन ला माफ करेल चाही हमन ला। अपन जिंदगी में वइसने होए देवव, फेर हमन ज्यादा कुछु सहन करथन। दिमाग ला लगाव अपन, मोला ठेस नहीं लगही, मैं भावुक नहीं होहूँ, नाराज नहीं होहूँ, मोर में कड़वाहट नहीं होही, मैं ग्लानि में नहीं रहूँ। अउ इही बखत कोनो बोल उठही, अपन भावना ऊपर बस नो हे। मैं कुछ बताय ल चाहत हूँ, आपके अपन भावना ऊपर बस नो हे, फेर आपके सोच ऊपर तो बस हे। यदि आप अपन सोच ला बदलथो, तो आपके भावना आपके नवा सोच ला पकड़ लिही। आप हमर बात सुनेव? मसीह के ताकत के जरिए मोला जे करना हो कर सकूं। परमेश्वर बिना शर्त मोला मया करथे। मैं डर के जिये ल बिल्कुल नहीं चाहूं। मोला नाराज कर पाना बहुत मुश्किल होही। यदि आप सोचथो जे आप ला नहीं सोचे ल चाही, त हमर करा ओला रोके के घलो क्षमता है। बाइबल कहिथे, गलत विचार ला डुबाना। फेर मैं आप ला सुरता देवाय ल चाहूं कि बुरे विचार मन के जगह भला ले लेके आओ। परमेश्वर के वचन ले कुछु बने ला चुनव। मतलब, यदि आप ला ये विचार आवत हे, जानथो, मोला बड़ देर हो गिस, मोर अब कोनो भविष्य नो है, आप कह सकथो, नहीं, मैं ह नहीं सोचूं, मैं वो सोचूं जे बाइबल कहिथे कि परमेश्वर के बने योजना है मोर जीवन बर, अउ मैं बने चीज के इंतजार में हमेशा रहिथों। सचमुच उहाँ पर हजारों लाखों विषय है, जेला हमन बुरे विचार ला बदल सकथन। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।